സങ്കടനാശന ഗണപതി സ്തോത്രം. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आन शृण्वन्नोदिभिः सीदसादनम्। ॐ श्रीमहागणपतये नमः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे ज्ञानरूपिणी
विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ॐ श्रीमहासरस्वत्यै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। ॐ श्रीगुरुभ्यो नमः। ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। कवचस्तोत्रम्। अस्य श्रीदेवी कवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः महालक्ष्मीर्देवता। ह्रां बीजं ह्रीं शक्तिः ह्रूं कीलकं श्रीमहालक्ष्मीप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ह्रामित्यादिषडङ्कन्यासः ध्यानं सौवर्णाम्बुजमध्यगां त्रिनयनां सौधामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयं च ददतीं इन्दोकलां बिभ्रतीं ग्रैवेयाङ्कतहारकुण्डलधराम् आगण्डलाद्यैः स्तुतां ध्यायेद्विन्ध्यनिवासिनीं शशिमुखीं पार्श्वस्थपञ्चाननां शङ्खं चक्रमधो धनुश्च ददतीं विभ्रामितां तर्जिनीं वामे शक्तिमसिं शरान् कलयतीं तिर्यक्त्रिशूलं भुजैः सन्नद्धां विविधायुधैः परिवृतां मन्त्रीं कुमारीजनैः ध्यायेदिष्टवरप्रदां त्रिनयनां सिंहाधिरूढां शिवां वाणीपतेर्वरविमोहितदुष्टदैत्य दर्पाहिदष्टमनुजारिकुलाहितानि तच्छृङ्गमध्यनटनेन विहन्यमाना रक्षां करोतु मम सा त्रिपुराधिवासा। शङ्कासि चापशरभिन्नकरां त्रिनेत्रां दिग्मेतरां शुकलया विलसत्किरीडां सिंहस्थितां ससुरसिद्धनुतां च दुर्गां दूर्वानिभां दुरितवर्गहरां नमामि। मार्कण्डेय उवाच यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षकरां नृणं यन्न कस्याच्चिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच अस्ति गुह्यतमं विप्रा सर्वभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने। प्रथमं शैलपुत्रीति द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रगण्ठेति कूष्माण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमादेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिता प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तिता उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना। अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्यगतो रणे विषमे दुर्गमे चैव भयार्ता शरणं गदा। न तेषां जायते किञ्चित् अशुभं रणसङ्घटे नापदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि। यैस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषां वृद्धिः प्रजायते प्रेतसंस्था तु चामुण्डा वाराही महिषासना। ऐन्द्री गजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा
कौमारी शिखिवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता नानाभरणशोभाढ्या नानारत्नैश्च शोभिता दृश्यन्ते रथमारूढा देव्यः कौपसमन्विता शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुसलायुतं खेडगं तोमरं चैव परशुं भाषमेव च कुन्दायुधं त्रिशूलं च शार्गायुधमनुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धारयन्त्यायुधानि तं देवानां च हिताय वै महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवि दुष्प्रेक्ष्ये शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यां रक्षतु मामैन्द्रे आग्नेयामग्निदेवता दक्षिणे चैव वाराहि नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षेत् वायव्यां मृगवाहिनी रक्षेददीप्यां कौबेरे ऐशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षेत् अधस्ताद्वैष्णवी तदा एवं दश दिशो रक्षेत् चामुण्डा शववाहना जया मे चाग्रतः पादो विजया पादु पृष्ठतः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योधिनी रक्षेत् उमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षेद् यशस्विनी नेत्रयो चित्रगण्डा च यमकण्ठा च नासिके शङ्किनी चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्विन्द्यवासिनी कपालौ कालिका रक्षेत् कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्टे च चर्चिका अधरे चामृतकला जिह्वायां तु सरस्वती दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठमध्ये तु चण्डिका घण्टिकां चित्रगण्डा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुगं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरे नीलग्रीवा बहिः कण्ठे नलिकां नलकोबरे गड्गधारण्युभौ स्कन्धौ बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डिनी रक्षेत् अम्बिका चाङ्गुलीषु च नखान् शूलेश्वरी रक्षेत् कुक्षिं रक्षेन्नळेश्वरी स्तनौ रक्षेन्महालक्ष्मी मनःशोकविनाशिनी हृदयं ललिता देवी उदरं शूलधारिणी नाभिं च कामिनी रक्षेत् गुह्यं गुह्येश्वरी तथा भूतनाथा च मेढ्रं मे गुदं महिषवाहिनी कठ्यां भगवती रक्षेत् जानुनी विन्ध्यवासिनी जङ्के महाबला प्रोक्ता जानुमध्ये विनायकी गुल्भयोर्नारसिंही च पादपृष्ठे मितौजसे पादाङ्गुली श्रीधरी च पादादस्थलवासिनी नखान् दंष्ट्राकराळी च केशां चैवोर्ध्वकेशिनी रोमकूपाणि कौबेरी त्वजं वागीश्वरी तदा रक्तमज्जावसांसानि अस्ति मेदांसि पार्वती आन्ध्राणि कालरात्रीतो पित्तं च मकुडेश्वरी पद्मावती पद्मकोशे कभे चूडामणिस्तदा ज्वालामुखी नगज्वालाम् अभेद्या सर्वसन्दिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षेत्
रक्षायां छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षेन्मे धर्मचारिणी प्राणापानौ तदा व्यानं समान उदानमेव च यशः कीर्तिं च लक्ष्मीं च सदा रक्षतु चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी मार्गं क्षेमकरी रक्षेत् विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु यत्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेत्तु यदि चेत् शुभमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्र हि गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तमाप्नोति निश्चितं परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्य सङ्ग्रामेष्वपराजितः त्रैलोक्ये तु भवेत् पूज्य कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेत् प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयान्वितः दैवी कला भवेत् तस्य त्रैलोक्ये च पराजितः जीवेद्वर्षशतं साग्रम् अपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूता विस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चापि कृत्रिमं चापि यद्विषम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचरा खेचराश्चैव जलजाश्चौपदेशिका सहजा कुलजा माला डाकिनी शाकिनी तदा अन्तरिक्षचरा घोरा डागिन्यश्च महाबलाः ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेताळा कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात् तस्य कवचे हृदि संस्थिते मनोनतिर्भवेद्राज्ञ तेजो वृद्धिकरं परं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपे सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावद्भूमण्डलं तिष्ठेत् सशैलवनकाननं तावत्तिष्ठति मेदिन्यां सन्तति पुत्रपौत्रिके देहान्ते परमं स्थानं यत्सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसाददा इति कवचं समाप्तम् अर्गलास्तोत्रम् अस्य श्री अर्गलास्तोत्रमहामन्त्रस्य स्वर्णाकर्षणभैरवर्षिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहालक्ष्मी चण्डिका देवता अम्बीजं गं शक्तिः लं कीलकं श्रीमहालक्ष्मी चण्डिका प्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः गं लम् इत्यादि षडङ्कन्यासः प्रकाशमध्यस्थितदित्स्वरूपां वराभये सन्ददतीं त्रिनेत्रां सिन्दूरवर्णाञ्चितकोमलाङ्गीं मायामयीं तत्त्वमयीं नमामि जय त्वं देवी चामुण्डे जय भूतापहारिणी जय सर्वगदे देवी कालरात्रे नमोऽस्तुते या त्वं प्रीतिवितौ ख्याता सर्वदा सर्वकीर्तिता तस्य वेदा ह्यनन्ताश्च
തന്മാഹാത്മ്യം ശിവോദയം. യാ ദേവി സ്തൂയത്തെ നിത്യം വിബുധൈർവേദഭാരകൈഃ സാ മേ വസതു ജിഹ്വാഗ്രേ ബ്രഹ്മരൂപാ സരസ്വതി. ജയന്തി മംഗളാ കാളി ഭദ്രകാളി കപാലിനി ദുർഗാ ക്ഷമാ ശിവാ ധാത്രി സ്വാഹാ സ്വധാ നമോസ്തുതേ. മധുകൈഢഭവിദ്രാവി വിധാതൃവരദേ നമഃ. രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. മഹിഷാസുരനിർനാശ വിധാത്രിവരദേ നമഃ. രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. വന്ദിതാംഗ്രിയുഗേ ദേവി സർവസൗഭാഗ്യദായിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. ധൂമ്രലോചനദർപ്പഗ്നി വിധാതൃവരദേ നമഃ. രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. രക്തബീജവദേ ദേവി ചണ്ഡമുണ്ഡവിനാശിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. അചിന്ത്യരൂപചരിതേ സർവശത്രുവിനാശിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. നദേഭ്യഃ സർവദാ ഭക്ത്യാ ചണ്ഡികേ ദുരിതാപഹേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. സ്തുവോ ഭക്തിപൂർവം ത്വാം ചണ്ഡികേ വ്യാധിനാശിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. ചണ്ഡികേ സതതം യേ ത്വാം അർച്ചയന്തേഹ ഭക്തിതഃ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. ദേഹി സൗഭാഗ്യമാരോഗ്യം ദേഹി മേ പരമം സുഖം രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. വിദേഹി ദ്വിഷദാം നാശം വിദേഹി ബലമുച്ചകൈഃ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. വിദേഹി ദേവി കല്യാണം വിദേഹി വിപുലാം ശ്രിയം രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. വിദ്യാവന്തം യശസ്വന്തം ലക്ഷ്മീവന്തം ച മാം കുരു രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. പ്രചണ്ഡദൈത്യദർപ്പഘ്നേ ചണ്ഡികേ പ്രണതായ മേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. ചതുർഭുജേ ചതുർവക്ത്ര സംസ്തുതേ പരമേശ്വരി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. കൃഷ്ണേന സംസ്തുതേ ദേവി ശശ്വദ്ഭക്ത്യാ ത്വമംബികേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. ഹിമാചലസുധാനാദപൂജിതേ പരമേശ്വരി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. സുരാസുരശിരോരത്നനികൃഷ്ടചരണേംബികേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. ഇന്ദ്രാണീ സദ്ഭാവേ പരമേശ്വരി രൂപം ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. ദേവി പ്രചണ്ഡദോർദണ്ഡദൈത്യദർപ്പവിനാശിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. ദേവി ഭക്തജനോദ്ധാമദത്താനന്ദോദയേംബികേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി. പത്നീ മനോരമാം ദേഹി മനോവൃത്യാനുസാരിണീം താരിണീം ദുർഗസംസാരസാഗരസ്യ കുലോദ്ഭവാം
पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः सदु सप्तशती संख्या वरमाप्नोति सम्पदः इति अर्गलास्तोत्रं समाप्तम्. कीलकस्तोत्रम्. अस्य श्रीकीलकस्तोत्रमहामन्त्रस्य विशुद्धज्ञानऋषिः अनुष्टुप्-छन्दः श्रीचण्डिका देवता. क्लां बीजं क्लीं शक्तिः क्लूं कीलकं श्रीचण्डिका प्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः. क्लामित्यादि षडङ्कन्यासः. ध्यानं शोणप्रभं सोमकलावतंसं वाणिस्फुरत्पञ्चशरेषु चापं प्राणप्रियं नौमि पिनाकपाणे कोणत्रयस्थं कुलदैवतं नः. ऋषिरुवाच विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्यचक्षुषे श्रेयप्राप्तिनिमित्ताय नमः सोमार्धधारिणे. सर्वमेतद्विजानीयात् मन्त्राणामभिकीलकं सोऽभिक्षेममवाप्नोति सततं च पदत्परः. सिद्ध्यन्तुच्चाटनादीनि वस्तूनि सकलान्यपि एते वदां देयाम् अष्टम्यां वा समाहितः ददाति प्रतिगृह्णाति नान्यथैषा प्रसीदति. इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं यो निष्कीलां विधायैनां नित्यं जपति संस्फुटं स सिद्धः स गणः सोऽपि गन्धर्वो जायते वने. न चैवाप्यडदस्तस्य भयं क्वापीह जायते नापमृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयात्. ज्ञात्वा प्रारभ्य कुर्वीद ह्यकुर्वाणो विनश्यति ततो ज्ञात्वैव सम्पन्नम् इदं प्रारभ्यते बुधैः. सौभाग्यादिजयत्किञ्चित् दृश्यते ललनाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं. शनैस्तु जप्यमानेऽस्मिन् स्तोत्रे सम्पत्तिरुच्चकैः भवत्येव समग्रापि तदप्रारभ्यमेव तत्. ऐश्वर्यं यत्प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदः शत्रुहानि परो मोक्ष स्तूयते सा न किं जनैः. इति कीलकस्तोत्रं समाप्तम्. ओम नमः चण्डिकायै श्रीदेवी माहात्म्यं प्रथमचरितं प्रथमोऽध्यायः मधुकैटभवतवर्णनम्. ॐ ऐं मार्कण्डेय उवाच ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा. सवर्णिः सूर्यतनयो यो मनु कद्यदेष्टमः निशामय तदुत्पत्तिं विस्तरात् गददो मम. ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा. महामायानुभावेन यदा मन्वन्तरादिवः स बभूव महाभागः सवर्णिस्तनयोरवेः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा. स्वरोजिषेन्दरे पूर्वं च
चैत्रवंशसमुद्भवः सुरदो नाम राजाभूत् समस्तक्षितिमण्डले ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा उवाच तपस्यन्तं महात्मानं मार्कण्डेयं महामुनिं व्यासशिष्यो महातेज जैमिनि पर्यपृच्छद ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा जैमिनिरुवाच मार्कण्डेय महाप्राज्ञ सर्वशास्त्रविशारद श्रोतुमिच्छाम्यशेषेण देवी माहात्म्यमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा तस्य पालयदः सम्यक् प्रजापुत्राणि वौरसान् बभ्रूशत्रो भूभा कोला विध्वंसिनस्तदा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा तस्य दैरभवद्युद्धम् अधिप्रबलदण्डिनः नूनैरपि सैतैर्युद्धे कोलविध्वंसि विर्जितः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा ततः स्वपुरमायादो निजदेशाधिपो भवद आक्रान्तः स महाभागास्तैस्तदा प्रबलारिभिः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा मात्यै बलिभिर्दुष्टे दुर्बलस्य दुरात्मभिः कोशो बलं चापहृतं तत्रापि स्वपुरे सदः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा ततो मृगया व्याजेन हृदस्वाम्य स भूपतिः एकाकी हयमारुह्य जगामा गगनं वनम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा स तत्राश्रममद्रासीत् द्विजवर्यस्य मेधसः प्रशान्तश्वपदाकीर्णं मुनिशिष्यो वशोपितम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा ततस्तौ कञ्चित् सकालं च मुनिना तेन सत्कृतः इदश्चेदश्च विचारं तस्मिन् मुनिवराश्रमे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा सोचिन्तयत्तदा तत्र मम त्वाकृष्टचेतनः मत्पूर्वै पालितं पूर्वं मया हीनं पुरं हि दद ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा मद्भृत्यै सय्य सद्भृत्यै धर्मदः पाल्यते न वा न जाने सप्रादानो मे शूरहस्ति सदामदः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा मम वैरिवशं जादा कान् भोगानुपलप्स्यते ये ममानुगतो नित्यं प्रसादधनभोजने ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा अनुवृत्तिं ध्रुवं तेद्य कुर्वन्त्यन्यमहीभृतम् असम्यक् व्ययशीलस्तै कुर्वद्भिः सततं व्ययम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा सञ्जितसोऽधि दुःखेन क्षयं घोषो गमिष्यति एतश्चान्यश्च सततं चिन्तयामास पार्थिवः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा विप्राश्रमाभ्यासे वैषम्येकं ददर्शसः स पृष्ठदेन कस्त्वं बोहे दुश्चागमने यत्र कः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा सशोक इव कस्मात् त्वं दुर्मना इव लक्ष्यसे इत्यागर्ण्यवजस्तस्य भूपते प्रणयोदितम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा पृथिवाज सतं वैश्य प्रश्रयावनदो नृपम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा वैश्य उवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विच्चै स्वाहा जोवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा यै निरस्तो भवान् लुप्ते पुत्रदारादिभिर्धनैः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा तेषु किं भवदस्नेहम् अनुबध्नाति मानसम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा वैश्य उवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै स्वाहा एवमेतद्यदा प्राह भवान् अस्मद्गदं वजः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै
ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ കിം കരോമി ന ബധ്നാതി മമ നിഷ്ഠുരതാം മനഃ യസന്ധ്യജ്യ വിദ്രുസ്നേഹം ധനലുപ്തൈ നിരാകൃതഃ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ പതി സ്വജനഹാർദം ച ഹാർദിതേ സേവാമി മനഃ കിമേതത്നാഭിജാനാമി ജാനന്നഭി മഹാമദേ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ യത് പ്രേമ പ്രവണം ചിത്തം വിഗുണേഷു യന്ന മനസ്തേഷു അപ്രീതിഷു നിഷ്ഠുരം ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ മാർക്കണ്ഡേയവാച ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ തദസ്തൗ സൗഹിതൗ വിപ്രാതം മുനിം സമുപസ്തുസ്തദൗ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ സമാധീർനാമ വൈശ്യോസൗ സ ച പാർത്ഥിവ സത്തമഃ കൃത്വാ തൂ തൗ യദാ ന്യായം യദാർഹം തേന സംവിദം ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ഉപവിഷ്ടൗ കദാ കശ്ചിത് ചക്രതുർവൈശ്യ പാർത്ഥിവൗ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ രാജോവാച ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ഭഗവൻ സ്വാമഹം പ്രഷ്ടും ഇച്ഛാമേകം വദസ്വ തദ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ദുഃഖായ യന്മേ മനസാ സ്വചിത്തായ തദാം വിന മമത്വം ഗജരാജസ്യ രാജാംഗേഷ്വഖിലേഷ്വഭി ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ജാനദോപി യദാജ്ഞസ്യ കിമേതദ്മുനി സത്തമ അയം ച നികൃതപുത്രേ ദാരൈ ഭൃത്യൈ തദോചിതഃ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ സ്വജനേന ച സംത്യക്തസ്തേഷു ഗാർധി തദാപ്യതി ഏവമേഷ തദാഹം ചാദവാപ്യന്ത ദുഃഖിതഃ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ദൃഷ്ടദോഷേഭി വിഷയേ മമ ത്വാകൃഷ്ടമാനസോ തത്കിമേതദ്മഹാഭാഗ യന്മോഹോ ജ്ഞാനിനോരഭി ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ മമാസ്യ ച ഭവത്യേഷ്യ വിവേകാന്തസ്യ മൂഢത ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ഋഷിരുവാച ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ജ്ഞാനമസ്തി സമസ്തസ്യ ജന്തോർവിഷയഗോചരേ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ വിഷയശ്ച മഹാഭാഗായാധി ചൈവം പ്രദക് പ്രദക് ദിവാന്ത പ്രാണിന കേചിരാത്രോന്താസ്തദാവരേ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ കേചിദ്ദിവാ തത്ര രാത്രോ പ്രാണിന തുല്യദൃഷ്ടയക ജ്ഞാനിനോ മനുജാ സത്യം കിം नु തേന ഹി കേവലം ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ യദോ ഹി ജ്ഞാനിനാ സർവേ പശുപക്ഷി മൃഗാദയക ജ്ഞാനം ച തന്മനുഷ്യാണാം യതേഷാം മൃഗപക്ഷിണാം ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ മനുഷ്യാണാം ച യതേഷാം തുല്യമന്നദ്യതോപയോഗോ ജ്ഞാനേ വിസദീ പശ്യേതാൻ പതംഗാശ്ചാവജഞ്ജുഷു ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ കണമോഷാദൃതാമോഹാത് പീഡ്യമാനാനഭിക്ഷുത മാനുഷ മനുജവ്യാഘ്രാസാഭിലാഷാസുതാൻ പ്രതി ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ലോഭാത് പ്രത്യുപകാരായ നന്വേതാൻ കിം ന പശ്യസി തഥാപി മമതാവർത്തേ മോഹഗർത്തേ നിപാതിതാഃ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ മഹാമായ പ്രഭാവേണ സംസാരസ്ഥിതികാരിണഃ തന്നാത്ര വിസ്മയകാര്യോ യോഗനിദ്രാ ജഗത്പദേഃ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ മഹാമായ ഹരേശ്ചൈതത്തയാ സമ്മോഹ്യതേ ജഗത് ജ്ഞാനിനാമഭിചേതാംസി ദേവീ ഭഗവതീ ഹി സാ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ബലാദാകൃഷ്യ മോഹായ മഹാമായ പ്രയച്ഛതി തയാ വിസൃജ്യതേ വിശ്വം ത്രൈലോക്യം സചരാചരം ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ സൈഷാ പ്രസന്നാ വരദ നൃണാം ഭവതി മുക്തയേ സാ വിദ്യാ പരമാ മുക്തേ ഹേതുഭൂതാ സനാതനേ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ സംസാര ബന്ധു ഹേതുശ്ച സൈവ സർവേശ്വരീശ്വരി ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ രാജോവാച ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ ഭഗവൻ കാഹി സാ ദേവി മഹാമായേതിയാം ഭവാൻ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടായ വിജയ് സ്വാഹ പ്രവീദേ കഥമുത്പന്നാം സാ കർമ്മസ്യ ച കിം ദ്വിജ യത് പ്രഭവാ ച സാ ദേവി യത്
स्वरूपायदुद्भव ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा तत्सर्वं श्रोतुमिच्छामि त्वत्तो ब्रह्मविदाम्बर ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा नित्यैवासा जगन्मूर्तिः स्तया सर्वमिदं तदम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा तदापि तत्समुत्पत्तिर्भगुदाशु यदा मम देवानां कार्यसिद्ध्यर्थम् आविर्भवति सा यदा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा उत्पन्नेति तदा लोके सा नित्यापि अभिधीयते योगनिद्रां यदा विष्णुर्जगत्येकार्णवीकृते ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा आस्तीर्यशेषमभजत् कल्पान्ते भगवान् प्रभुः तदा द्वा असुरौ घोरौ विख्यातो मधुकैडभौ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा विष्णुकर्णमलोद्भूतौ हन्तुं ब्राह्मणमुद्यतौ सनाभिकमले विष्णो स्थितो ब्रह्मा प्रजापतिः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा दृष्ट्वादौ असुरौ च उग्रौ प्रसुप्तं च जनार्दनं तुष्टावयोगनिद्रां ताम् एकाग्रहृदयस्थितः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा विबोधनार्थाय हरेर्हरिनेत्रकृतालयां विश्वेश्वरीं जगद्धात्रीं स्थितिसंहारकारिणी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा निद्रां भगवतीं विष्णोरतुलां तेजसः प्रभुः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा ब्रह्मोवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा त्वं स्वाहा त्वं स्वधा त्वं हि वषट्कार स्वरात्मिका ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा सुधा त्वमक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका सिदा अर्धमात्रा स्थिता नित्या यानुच्चार्य विशेषदः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा त्वमेव सा त्वं सावित्री त्वं देवी जननी परा त्वयैतद्ध्यारदे विश्वं त्वयैतत्सृज्यते जगत् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा त्वयैतत्पाल्यते देवी त्वमत्स्यन्ते च सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा तदा संकृतिरूपान्ते जगदोऽस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं हि सर्वस्य गुणत्रयविभाविनी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा कालरात्रि महारात्रि मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्री त्वं बुद्धिर्बोधलक्षणा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा लज्जा पुष्टिस्तदा तुष्टि त्वं शान्तिर्क्षान्तिरेव च गड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा शङ्गिनी चाबिनी बाण शुभुण्डी परिघायुधा सौम्य सौम्यतरा शेषा सौम्येभ्यस्तादिसुन्दरी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी यच्च किञ्चित् क्वचित् वस्तु द्वाखिलात्मिके ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा तस्य सर्वस्य या शक्तिः सा त्वं कि स्तूयसे तदा यया त्वया जगत् सृष्टा जगत्पादातियो जगद ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा सोऽपि निद्रावशं नीदा कस्त्वां स्तोतुमिहेश्वरः विष्णु शरीरग्रहणम् अहम् ईशान एव च ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा कारिदास्ते यदो त्वां कस्तोदुं शान् भवेत् सा त्वमित्थं प्रभावै सोय उदारै देवी संस्तुता ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा मोहयद्दौ दुरादर्श वसुरौ मधुकैडभौ प्रबोधं च जगत्स्वामी नियदामच्युतो लघो ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा बोधश्च क्रियदामस्य हन्तुमेदौ महासुरौ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा एवं स्तुता तदा देवी तामसी तत्र वेदसा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय
चामुण्डाय विचै स्वाहा विष्णो प्रबोधनार्थाय निहन्तुं मधुकैटभौ नेत्रस्य नासिका बाहु हृदयेभ्यस्तदोरसः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा निर्गम्य दर्शनीतस्थो ब्रह्मणो व्यक्तजन्मनः उत्तस्थौ च जगन्नाथस्तया मुक्त ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा एकार्णव शयनात् तदा साधुदर्शेत् च तौ मधुकैटभौ दुरात्मानम् अतिवीर्यपराक्रमौ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा क्रोधरक्ते क्षणौ हन्तुं ब्रह्माणं जनितोद्यमौ समुत्थाय तदस्ताभ्यं युयुधे भगवान् हरिः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा पञ्चवर्षसहस्राणि बाहु प्रहरणो विभुः तावप्यति बलोन्मत्तो महामाय विमोहितौ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा उक्तवन्तौ वरोस्मतो प्रियदामिति केशवम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा श्रीभगवानुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा वेदामध्यमी तुष्टौ मम वध्या उभावपि ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा मन्येन वरेणात्र एव तिः वृतं मया ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा पञ्जिराभ्यामिति सदा सर्वमयं जगत् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा विलोक्यताभ्यां यदितो भगवान् कमलेक्षणः आवां जहिन यत्रोर्वि सलिलेन परिप्लुदा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा तदेत्युक्ता भगवता शङ्खचक्रगदावृता कृत्वा चक्रेण वैच्छिन्ने जघने शिरसि तयोः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा एवमेषा समुत्पन्ना ब्रह्मणा संस्तुता स्वयं प्रभावमस्य देव्यास्तु भूयः शृणु वदामि ते ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा ऐं ॐ इति मार्कण्डेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये मधुकैटभवदवन्दनं नाम प्रथमोऽध्यायः मध्यमचरितं द्वितीयोऽध्यायः महिषासुरसैन्यवधः ॐ ह्रीं ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा देवासुरमभूद्युद्धं पूर्णमब्दशतं पुरा महिषे सुराणामधिपे देवानां च पुरन्दरे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा तत्रासुरे महावीर्ये देवसैन्यं पराजितं जित्वा जसहलान् देवान् इन्द्रो भून्महिषासुरः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा ततः पराजिता देवा पद्मयोनिं प्रजापतिं पुरस्कृत्य गदास्तत्र यत्रेष गरुडध्वजो ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा यथा वृत्तं तयोस्तद्वद्महिषासुरचेष्टितं त्रिदशा कथयामासुर्देवा विभवविस्तरम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा सूर्येन्द्राग्निनिलेन्दूनां यमस्य वरुणस्य च अन्येषां चाधिकारान् सा स्वयमेवाधितिष्ठति ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा स्वर्गाग्निराकृतः सर्वे तेन देवगणा भुवि विचरन्ति यथा मत्या महिषेण दुरात्मना ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा एतद्वक्कथितं सर्वम् अमरारिविचेष्टितं शरणं च प्रपन्ना स्मो वदस्तस्य विचिन्त्यत ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा चित्तं निशम्य देवानां वचांसि मधुसूदनः चकारकोपं शम्भुश्च भ्रुकुटीकुटिदाननौ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा तदोदिकोपपूर्णस्य चक्रिणो वदनात्ततः निश्चक्राममहत्तेजो ब्रह्मणः शङ्करस्य च ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा अन्येषां चैव देवादीनां शरीरद महत्तेज तक्षैक्यं समगच्छत ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचै स्वाहा अतीव तेजसः कूढं
ज्वलन्तमिव पर्वतं ददुषुस्ते सुरास्तत्र ज्वालाव्याप्तदिगन्धरम् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा अतुलं तत्र तत्तेज सर्वदेव शरीरजम् एकस्तं तदभून्नारी व्याप्तलोकत्रयं दिशा ॐ ऐं क्लीं क्लीं भवं तेज तेनाजायतवन्मुखं याम्येन च भवन् केशा बाहवो विष्णुतेजसा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा सौम्येन स्तनयोर्युग्मं मध्यमन्त्रेण च भवद वारुणेन च जङ्घोरु नितम्बस्तेजसा भुवः ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ब्रह्मणस्तेजसा पादौ तदङ्गुल्योक्तते च कराङ्गुल्य कौबरेण च नासिका ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा तस्यास्तु दन्ता सम्भूता प्राजापत्येन तेजसा नयनत्रुधयं जज्ञे तथा पावगतेजसा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा भुवौ च सन्ध्यायोस्तेजश्रवणावनिलस्य च अन्येषां चैव देवानां सम्भवस्तेजसां शिवा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ततः समस्तदेवानां तेजो राशिसमुद्भवां तां विलोक्य मुदं प्रावुर् अमरामहि विजये स्वाहा शूलं शूलाद्विनिष्कृष्य ददौ तस्यैपि नागदृग चक्रं च दत्तवान् कृष्ण समुत्पाट्य स्वचक्रतः ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा शङ्खं च वरुणः शक्तिं ददौ तस्यै उदाशनः मारुतो दत्तवान् चावं बाणपूर्णे तथे श्रुति ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा वज्रमिन्द्रः समुत्पाट्य कुलिशादमराधिपः ददौ तस्यै सहस्राक्षो गण्डामैरावरागजा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा कालदण्डाद्यमोदण्डं पाशं च भुवदिर्ददौ प्रजापतिच्चाक्षमाला ददौ ब्रह्माकमण्डलो ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा समस्तरोमकूपेषु निचरश्मीं दिवाकरः कालश्च दत्तवान् खड्गं तस्या चर्मज निर्मलौ ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा क्षीरोदश्चामलं हारम् अचरे च तदाम्बरे चूडामणिं तदा दिव्यं कुण्डले कडगानि च ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा अर्धचन्द्रं तदा दिव्यं केयूरान् सर्वबाहुषु नूपुरौ विमलौ तद्वद्ग्रैवेयगमनोत्तमम् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा अङ्गुलीयकरत्नानि समस्तास्वङ्कुलीषु च विश्वकर्मा ददौ तस्यै परशुं च अतिनिर्मलम् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा अस्त्राण्यनेकरूपाणि तदा वेद्यं च दंशनम् अम्लानपङ्कजामालां शिरस्युरसि चापरा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा तस्यै पङ्कजं च अधिशोभनं हिमवान्वाहनं सिंहं रत्नानि विविधानि च ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ददौ अशून्यं सुरया पानपात्रं धनाधिपः शेषश्च सर्वनागेशो महामणिविभूषितम् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा नागहारं ददौ तस्यै दत्तेय पृथिवीमिमाम् अन्यैरपि सुरैर्देवी भूषणैरायुधस्तथा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा सम्मानिदाननादोच्चै साट्टहासं मुहुर्मुहुः तस्यानादेन घोरेण कृष्णमापूरितं नभः ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा अमायदादिमहदा प्रतिशब्दो महानभूत् चुक्षुः सकलालोगा समुद्राश्च जगम्भिरे ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा चचाल वसुधा चेलुः सकलाश्च महीधराः जयेति देवाश्च मुदा तामूचु सिंहवाहिनी ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा तुष्टुर्मुनयश्च
भक्तनम्रात्ममूर्तयः दृष्ट्वा समस्तं संक्षुब्धं त्रैलोक्यममरारयः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। सन्नद्धाखिलसैन्यास्ते समुत्तस्तु हृदायुधा आकिमेदिति क्रोधात् आभाक्ष्य महिषासुरः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। अभ्यधावदतं शब्दम् अशेषैरसुरैर्हृदः स ददर्श ततो देवीं व्याप्तलोकत्रयां दिशा। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। आदाक्रान्त्यानदभुवं किरीटो लिखिताम्बरा क्षोभिताशेषपादानां धनुर्व्यानि स्मरेदता। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। दिशो भुजसहस्रेण समन्ताप्याप्य संस्थिता ततः प्रवृते युद्धं तया देव्या सुरद्विषा। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। शस्त्रास्त्रैर्बहुधा मुक्तैरादीपिदिगन्धरं महिषासुरसेनानी चिक्षुराख्यो महासुरः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। युयुधे चामरश्चान्यैश्च तुरङ्गबलान्वितः रथानामयुधे षड्भिरुदग्राह्यो महासुरः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। अयुध्यादायुधानां च सहस्रेण महाहनुः पञ्चाशद्भिश्च नियुधैरसिलो महासुरः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। आयुधानां शतैषड्भिर्बाष्कलो युयुधेरणे गजवाजिसहस्रौघैरनेकैः परिवारितः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। वृतोरदानां कोट्या च युद्धे तस्मिन् युध्यता विडालाख्यो युधानां च पञ्चाशद्भिरथायुधैः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। युयुधे संयुगे तत्र रथानां परिवारितः अन्ये च तत्रायुधशो रथनागहतैर्हयैर्वृता। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। युयुधुः संयुगे देव्या सह तत्र महासुराः कोटिकोटिसहस्रैस्तु रथानां दण्डिनां तथा। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। हयानां च कृतो युद्धे तत्राभून्महिषासुरः तोमरैर्भिन्दिबालैश्च शक्तिभिर्मुधलैस्तथा। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। युयुधुः संयुगे देव्या गड्गै परशुपट्टिशैः केचिच्च चिक्षुभिः शक्तिः केचित् पाशान् तथा वरे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। देवीं खड्गप्रहारस्तु तेतां हन्तुं प्रचक्रमुः सा विदेवी तदस्तानि शस्त्राण्यस्त्राणि चण्डिका। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। लीलयैव प्रतिच्छेद निजशस्त्रास्त्रवर्षिणी अनायस्तनना देवी स्तूयमाना सुरर्षिभिः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। मोक्षासुरदेहेषु शस्त्राण्यस्त्राणि चेश्वरी सो विकृतो दुदसडो देव्या वाहनकेसरी। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। चचारासुरसैन्येषु वनेष्विव हुदाशरः निःश्वासान्मूचेयांश्च युध्यमानारणेऽम्बिका। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। तयैव सद्य सम्भूता गणाशतसहस्रशः युयुधुस्ते परशुभिर्बिन्दिपालासि पट्टिशैः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। नाशयन्तोऽसुरगणान् देवी शक्त्युपबृंहिताः अवादयन्त बडहान् गणाशागान् तदा परे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। मृदङ्गाश्च तदैवान्ये तस्मिन् युद्धमहोत्सवे ततो देवी त्रिशूलेन व्यधया शक्तिवृष्टिभिः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। गड्गादिभिश्च शतशो निजगानमहासुरान् पालयामास चैवान्यान् गण्डास्वनविमोहिता। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। असुरान् भुविपाशेन बद्ध्वा चान्यानकर्षयत् केचित्पिता कृतास्तीक्ष्णैः गड्गपादैस्तथा परे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। विबोधितानिपादेन गदया भुविषेदते वेणुश्च केचित् रुधिरं मुसलेन वृषं हता। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा। केचित्
निपतिता भूमौ भिन्ना शूलेन वक्षसि निराकृता शरौखेणाकृता केचित्रिणाजिरे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा सेनानुकारिण प्राणान् मोजुस्त्रिदशादनाः केषाञ्चिद्बाहवश्चिन्नाश्चिन्नग्रीवास्तथा परे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा शिरांसि पेतुरन्येषा मन्ये मध्ये विदारिता विच्छिन्नजङ्घास्तपरे पेतुरुर्व्यां महासुरा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा केतवः पक्षिचरणा केचित्ते व्याधिदा हृदाः छिन्ने विचान्ये शिरसि पतितः पुनरुत्थिता ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा कबन्धायुयुर्देव्या गृहीत परमायुधाः ननुदुश्चापरे तत्र युद्धे गौर्यलयाशिनाः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा कबन्धा छिन्नशिरसः गड्गशक्त्युष्ट्रिबाणयः तिष्ठ तिष्ठेति भाषन्तो देवी मन्ये महासुराः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा पादिदैरदनागाश्वैरसुरैश्च वसुन्धरा अगम्या सा भवत्तत्र यत्र भूसमहारणः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा शोणिगौघा महानद्यः सद्यस्तत्र विशुश्रुः मध्ये च असुरसैन्यस्य वारणासुरवाजिना ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा क्षणेन तन्महासैन्यमसुराणां तदाम्बिका निन्येक्षयं यदा वह्नितृणदारुमहाजयम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा सजसिंहो महानादम् उत्सृजन्धुदकेसरः शरीरेभ्यो अमरारेणामसूनिव विजिह्वते ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा देव्या गणैश्चतैस्तत्राकृतं युद्धं तदासुरैः यथैनां तुष्टुर्देवा पुष्पवृष्टिमोजनम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा इति श्रीमार्कण्डेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये महिषासुरसैन्यवधो नाम द्वितीयोऽध्यायः अथ तृतीयोऽध्यायः महिषासुरवधः ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा निहन्यमानं तत्सैन्यम् अवलोक्य महासुरः सेनानि चिच्चुराकोपा ययौ योतुं मदाम्बिका ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा स देवीं शरवर्षेण ववर्षसमरे सुरः यदा मेरुगिरे शृङ्गं तोयवर्षेण तोयदः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा तस्य चित्वा ततो देवी नीलैः शतोत्करान् जगानतुरगान् बाणैर्यन्दारं चैव वाजिना ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा चिच्चेदचतनुत्सद्योध्वजं चादिसमुच्छ्रितं विव्याध चैव गात्रेषु छिन्नतन्मानमाशुगैः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा स छिन्नतन्माविरदो हदाशो हदसारथिः अभ्यदावदतां देवीं गड्गधर्मधरोऽसुरः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा सिंहमाहत्य गड्गेन तीक्ष्णधारेण मूर्धनि आजगानबुधे सव्ये देवीम् अप्यधिवेगवान् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा तस्या गड्गो भुजं प्राप्य पफालनृपनन्दन तदो जग्राहशूलं सा कोपादर्नलोचनः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा चिक्षेव च ततस्ततु भद्रकाळ्या महासुरः ज्वाज्वल्यमानं तेजोभिर्विबिम्बमिवाम्बरा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा दृष्ट्वा ददावदत्शूलं देवी शूलममुञ्जत तेन दक्षददानीदं शूलं स च महासुरः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा तस्मिन् महावीरे महिषस्य चमोपदौ आजगामगजारूढा चामरस्त्रीर्दशार्दनः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा सोऽपि शक्तिं मोचाद देव्यास्तामम्बिका द्रुतं हुङ्गार
तदापि गदां भूमौ पादयामास निष्प्रभा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा भग्नां शक्तिं निपतितां दृष्ट्वा क्रोधसमन्वितः शिक्षे चामरशूलं बाणैस्तदपि साचिनत् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा तदसिंहसमुत्पत्य गजकुम्भान्तरस्थितः बाहुयुद्धेन युयुधे तेनोच्चैसे दशदाशारिणा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा युज्यमानौ ततस्तौस्तु तस्मान्नाघात्महिं गदौ युयाते यदि संरब्धो प्रहारै यदि दारुणैः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा तदो वेगात्ममुत्पत्य निपत्य च मृगारिणा करप्रहारेण शिरश्चामरस्य प्रतिकृतम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा उदग्रश्चरणी देव्या शिलावृक्षादिभिर्गदः दन्तमुष्टितलैश्चैव कराळश्च निपातितः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा देवी क्रुद्धा गदापादे चूर्णयामास चोद्धतं बाष्कलं बिन्दिपालेन बाणैस्ताम्रं तदान्तकम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा उग्रास्यमुग्रवीर्यं च तथैव च महावनं त्रिनेत्रा च त्रिशूलेन जिगान परमेश्वरी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा विडालस्यासिना कायात् पादयामास वैशिरः दुर्धरं दुर्मुखं चोभौ शरे निन्येयमक्षयम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा एवं संशीयमाणे तु ससैनी मगासुरः महिषेण स्वरूपेण त्रासयामास तान् गणान् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा कांश्चित्तुण्डप्रहारेण गुरक्षेपे सदा वरान् लाङ्गूलताडितांश्चान्यान् शृङ्खाभ्यां च विदारितान् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा वेगेन कश्चिदपरान् तेन भ्रमणेन च निःश्वासभवनेन न्यान् पातयामास भूतले ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा निपात्य प्रमदानीगम् अभ्यदागतसोऽसुरः सिंहं गन्तुं महादेव्य कोपं चक्रे तदोऽम्बिका ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा सोऽभिगोपात् महावीर्यं गुरक्षुण्णमहीतलः शृङ्गाभ्यां पर्वदानुजां चिक्षेव च ननाद च ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा वेगभ्रमणविक्षुण्णामहीतस्य विशीरद लाङ्गुलेनागदश्चाब्दि प्लावयामास सर्वदः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा उदशृङ्गविभिन्नाश्च गण्डं गण्डं व्ययोर्घ्ना श्वासानिलास्ता शतशो निपेदुन्नवसोऽचला ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा इति क्रोधसमादात्मादमावदन्तं महासुरं दृष्ट्वा सा चण्डिका कोपं तद्वदाय तदा करो ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा साक्षित्वा तस्या वैपाशं तं बबन्ध महासुरं तथा जामाहिषं रूपं सोऽभिबद्धो महामृदे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा तदसुङ्गो अभवत् सद्यो यावत् तस्यां विहाशिरः छिनत्तिरावत् पुरुष गड्गवाणिरदृश्यतः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा तदेवाशु पुरुषं दिवि चिच्चेदसायकैः तं गड्गचर्मणा सार्धं तदा सोऽभून्महागजः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा करेण च महासिंहं तं जगर्ज च कर्षदस्तुकरं देवि गड्गेन निरकृन्ददा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ततो महासुरो भूयो महिषं वपुरास्थितः तदैव क्षोभयामास त्रैलोक्यं सचराचरम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा तदक्रुद्धा जगन्मादो चण्डिका पानमुत्तमं पवौ पुनः पुनश्चैव जगासारुणलोचना ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा सुरासोऽपि बलवीर्यमदो ददाः विषाणाभ्यं च चिक्षेव चण्डिकां प्रतिबूधरा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा सा च तान् प्रहितां सेना चूर्णयन्ति शरोत्करैः उवाच तं मधो दूता मुखारागकुलाक्षरम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा देव्योवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा गज्जगर्जक्षणं मूढा मधु यावत् पिबाम्यहं मया त्वयि हरेत्रैव गर्जिष्यन्त्याशु देवता ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा एवमुक्त्वा
समुत्पत्त्या सारूढतं महासुरं पादेनाक्रम्य खण्डे च शूले नैनमताडयत् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा तदस्सोऽपि पदाक्रान्तस्तया निजमुखात् ततः अर्धनिष्क्रान्त एवासीत् देव्या वीर्येण संवृतः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा अर्धनिष्क्रान्त एवासौ युध्यमानो महासुरः तया महासिना देव्या चिरच्चित्ता निवारितः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा तदोहाः कृतं सर्वं दैत्यसैन्यं न नाशतत् प्रकर्षं च परं जग्मुः सकला देवदागणाः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा ुस्तां सुरादेवीं सकदिव्यै महर्षिभिः जगुर्गन्धर्वपदयो नन्द्रुदश्चाप्सरो गणाः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा श्रीमार्कण्डे पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये महिषासुरवधू नाम तृतीयोऽध्यायः चतुर्थोऽध्यायः शक्रादिकृतदेवी स्तुतिः ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा शक्रादयः सुरगणा निपते दिवीरे तस्मिन् दुरात्मनि सुरादिबले च देव्या तां तुष्टुः प्रणदिनं रचितोधरांसाः वाग्विप्रहर्ष्य पुलगोद्गमचारुदेहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा देव्या यया तदमिदं जगदात्मशक्त्या निःशेषदेवगणशक्तिसमूहमूर्त्या त्वामम्बिकाखिलदेवमहर्षि पूज्या भक्त्या नदा स्म विददातु शुभानि सानः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा यस्या प्रभावमतुलं भगवाननन्दो ब्रह्माहरश्च न हि वक्तुमलं बलं च सा चण्डिका किल जगत्परिपालनाय नाशाय च शुभभयस्य मतिं करोतु ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा या श्री स्वयं सुकृतिनां भवनेष्वलक्ष्मी पापात्मनां कृतधिया हृदयेषु बुद्धिः श्रद्धा सदां कुलजनप्रभवस्य लज्जा तां त्वानदा स्म परिपालय देवि विश्वम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा किं वर्णयाम तव रूपमचिन्त्यमेतत् किं चादिवीर्यमसुरक्षयकारि भूरि किं चाकवेषु चरितानि तवादियानि सर्वेषु देव्यसुरदेवगणादिकेषु ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा हेतुस्तमस्तजगदां त्रिगुणाभिदोषैः न ज्ञायसे हरिकरादिभिरप्यपारा सर्वाश्रयाखिलमिदं जगदंशभूतम् अव्याकृतादि परमा प्रकृतिस्त्वमाद्या ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा यस्या समस्तसुरता समुदीरणेन तृप्तिं प्रयाति सकलेषु महेषु देवी स्वाहासि वै पितृगणस्य च सिद्धिहेतुः उच्चार्यसे त्वमद एव जनैः स्वदा च ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा या मुक्तिहेतुरविचिन्त्य महावृता त्वम् अभ्यस्यसे सुनियतेन्द्रियतत्त्वसारे मोक्षात्तिभिर्मुनिभिरस्त समस्तदोषैः विद्यासि सा भगवती परमागि देवी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा शब्दात्मिका सुविमलव्यजुषां निधानाम् उद्गीतरम्य परपाढवतां च साम्नां देवी त्रयी भगवती भवभावनाय वार्ता च सर्वजगदां बलमार्तिगन्ध्रे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा मेधासि देवि विदिताखिल शास्त्रसारा दुर्गासि दुर्गभवसागरनौरसङ्गा श्रीकैडवारि हृदयैककृतादिवासा गौरी त्वमेव शशिमौलिकृतप्रतिष्ठा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा ईषत्सहासममलं परिपूर्णचन्द्रबिम्बानुगारिकनगोत्तमकान्तिकान्तम् अत्यद्भुतं प्रकृतमात्तरुषा तदाभि वक्त्रं विलोक्य सहसा महिषासुरेण ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे स्वाहा दृष्ट्वा तु देवि कुपितं मृदुडीकराळम् उद्यक्षशाङ्कसदृशस्य वियन्न सद्यः प्राणान्मुमोज महि
महिषस्तदीव चित्रं कैर्जीव्यते हि कुपिदान्तकदर्शनेन ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा देवि प्रसीद परमा भवती भवाय सद्यो विनायशति गो भवती कुलानि विज्ञातमेतदधुनैव यतस्तमेतत् नीतं बलं सुविपुलं महिषासुरस्य ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ये सम्मदा जनपदेषु धनानि तेषां यशांसि न जसीदति धर्मवर्गः धन्यास्त एव निवृदात्मज भृत्यदारा येषां सदाभ्युदयदा भवती प्रसन्ना ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा धर्म्याणि देवि सकलानि सदैव कर्माणि अत्यादृतप्रतिदिनं सुकृती करोति स्वर्गं प्रयाति च ततो भवती प्रसादः लोकत्रये विवरदा ननु देवि तेन ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तो स्वस्ते स्मृतमदीमदीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्घचित्ता ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा एभिर्हरैर्जगतुपैति सुखं प्रदयिते कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पापं सङ्ग्राममृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तु मत्वेदि नूनमहितान् विनिहंसि देवी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा दृष्ट्वैव किं भवति प्रकटोति भस्म सर्वासुरा नरिषु यत्प्रहिणोषि शस्त्रं लोकान् प्रयान्तु दिवभोभिः शस्त्रबोधा इत्थं मतिर्भवति तेष्वहितेषु साध्वी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा गड्डप्रभानिकरविस्फुरणदैस्तदोग्रैः शूलाग्रकान्तिनिवहेन दृशोऽसुराणाम् यन्नागदा विलयमंशुमदिन्दुदण्डयोग्याननं तव विलोकयदां तदेतत् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा दुर्वृत्तवृत्तशमनं तव देवि शीलं रूपं तदेतदविचिन्त्यमतुल्यमन्ये वीर्यं च मन्त्रकृतदेव पराक्रमाणां वैश्वविप्रकटितैव दया त्वयेत्तम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा हीनोपमा भवतु तेस्य पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकार्यतिहारि कुत्र चित्ते कृपा समरनिष्ठुरता च दृष्टा त्वय्येव देवि वरदे भुवनत्रयेऽपि ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा त्रैलोक्यमेतदखिलं विभुनाशनेन त्रातं त्वया समरमूर्धनि देवि गत्वा नीदादिवं विभुगणा भयमप्यपास्तम् अस्माकमुन्मदसुरारिभवं नमस्ते ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा शूलेन पाहिनो देवी पाहि खड्गेन चाम्बिके गण्डास्वनेन न पाहि चापज्यानिस्वनेन च ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा प्राच्यां रक्ष प्रतीच्यां च चण्डिके रक्ष रक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरस्यां तदेश्वरे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यन्तघोराणि तैरक्षास्मां तदा भुवम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा गद्गशूलगदादीनि यानि चास्त्राणि तेऽम्बिके करपल्लवसङ्गीनि तैरस्मान् रक्ष सर्वदः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा एवं स्तुतासुरैर्दिव्यै कुसुमे नन्दनोद्भवैः अर्चितां जगदां धात्री तदा गन्धानुलेपनैः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा भक्त्या समस्त
वस्त्रैर्दृशैर्दिव्यैर्धूपैः सुधूपिता प्राह प्रसाद सुमुगी समस्तान् प्रणतान् सुरा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा देव्युवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा प्रियरां त्रिदशा सर्वे यदस्मत्तो विवाञ्छितम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा देवाऊचुः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा भगवत्या कृतं सर्वं न किञ्चिदवशिष्यते ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा यदयं निकटः शत्रुरस्माकं महिषासुरः यदि चाभिभरो देयस्त्वयास्माकं महेश्वरे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा संस्मृता त्वं नो हिंसेता परापदः यश्च मत्यस्तवैरेभिस्त्वां तोष्यत्यमनादने ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा तस्य वित्तद्भिर्भवै धनदारादिसम्पदा वृद्धये स्मत्प्रसन्ना त्वं भवेता सर्वदाम्बिके ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा इति प्रसादिता देव्ये जगदोक्ते तदात्मनः तदेत्युक्त्वा चामुण्डाय विजय स्वाहा इत्येतत् कथितं रूपा सम्भूता सा यथा पुरा देवी देवशरीरेभ्यो जगत्त्रयविदैशिनी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा पुनश्च गौरी देहात् सा समुद्भूता यथा भवत् वधाय दुष्टदैत्यानां तथा शुम्भनिशुम्भयोः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा रक्षणाय च लोकानां देवानामुपकारिणी तच्छृणुष्व मया ज्ञातं यथावत्कथयामि ते ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ह्रीं ॐ इति श्रीमार्कण्डेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये शक्रादिकृतदेवी स्तुतिर्नाम चतुर्थोऽध्यायः उत्तमचरितं पञ्चमोऽध्यायः देवी दूतसंवादः ॐ क्लीं ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा पुरा शुम्भनिशुम्भाभ्याम् असुराभ्यां सजीवदेः त्रैलोक्यं यज्ञपादाश्च कृतामदबलाश्रया ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा औवेव सूर्यतां तद्वदधिकारं तदैन्दवम् कौबेरमदयाम्यं च चक्रादिवरुणस्य च ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा तवैव पानर्दिं च चक्रुदुर्वन्निकर्म च तदो देवा विनिर्दूता वृष्टराजा पराजिता ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा कृताधिकारास्त्रिदशाः ताभ्यां सर्वे निराकृताः मकासुराभ्यां तां देवीं संस्मरन्त्य पराजिता ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा तयास्माकं वरो दत्तो यदावत् सुस्मृताजिल भवदां नाशयिष्यामि तत्क्षणात् परमापदगा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा इति कृत्वा मदिं देवा हिमवन्दं नगेश्वरं जग्मुस्तत्र ततो देवीं विष्णुमायां मृदुष्टुः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा देवाऊजुः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा नमो देवी महादेवी शिवायै सददं नमः नमः प्रगत्यै भद्राय यदा प्रणदा स्मता ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा रौद्रायै नमो नित्यायै गौरी रात्रै नमो नमः ज्योत्स्नायै चैन्दुरूपिण्यै सुधायै सददं नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा कल्याण्यै प्रणदावृद्ध्यै सिद्ध्यै कूर्म्यै नमो नमः नैऋत्यै गोव्रतां लक्ष्मी सर्वाण्यै ते नमो नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा दुर्गायै
दुर्गपालायै सारायै सर्वकारिण्ये ख्यात्यै तदैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। आदिसौम्यादिरौद्रायै नरातस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठायै देवी कृत्यै नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु चेतनेति अभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ह्रीं क्लीं चामुण्डायै विजय स्वाहा। इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानामखिलेषु या भूतेषु सततं तस्यै व्याप्त्यै देवी नमो नमः।
ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा क्षितिरूपेण या कृष्णमेधस्व्याप्य स्थिता जगद नमस्तस्यै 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 नमो नमः ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा सुरासुरै पूर्वमभीष्टसंश्रया तदा सुरेन्द्रेण दिनेषु सेविता करोतु सा न शुभहेतुरीश्वरी शुभानि भद्राणि विहन्तु चापदः ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा साम्प्रतं चोद्धतदैत्यदाभिदैः अस्माभिरीशा च सुरै नमस्यते यः च स्मृतात् तत्क्षणमेव हन्दिनः सर्वापदो भक्तिविनम्रमूर्तिभिः ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा एवं स्तवादियुक्तानां देवानां तत्र पार्वती स्नातुमप्याययौ तोये जाह्नव्या नृपनन्दन ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा सा ब्रवीतान् सुरान् शुभ्रोर्भवद्भिस्तूयते प्रः शरीरकोशक्तच्चास्य समुद्भूता ब्रवीत् शिवा ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा स्तोत्रं मयेदत्क्रियते शुम्भदैत्यनिराकृते देवैः समेतैः समरे निशुम्भेन पराजितैः ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा शरीरकोशाय तस्य पार्वत्या निःसृताम्बिका कौशीजिते समस्तेषु ततो लोकेषु गीयते ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा तस्यापि निर्गतायां तु कृष्णा पूसापि पार्वती काళिकेति समाख्यातया हिमाचलकृताश्रया ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ततोऽम्बिकां परं रूपं बिभ्राणं सुमनोहरं ददर्श चण्डो मुण्डश्च मृत्युौ शुम्भनिशुम्भयोः ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा काव्यां शुम्भाय चाख्याता साधीव सुमनोहर काव्यस्ते श्रीमहाराजा वासयन्ती हिमाचलम् ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा नैव रात्रिक्वचिद्रूपं दृष्टं केनचिदुत्तमं ज्ञायतां तां काव्यसौ देवी गृह्यतां च सुरेश्वरा ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा श्रीरत्नमदिचार्वाङ्गी दोदयन्ती दिशस्तिशा साधु तिष्ठति दैत्येन्द्र तां भवान् दृष्टुमर्हति ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा यानि रत्नानि मणयो गजाश्वादीनि वै प्रभो त्रैलोक्यतु समस्तानि साम्प्रतं भ्रान्तिते गृहे ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ऐरावत समानीतो गजरत्नं पुरन्दर पारिजाततरुश्चायं तदयोच्चैश्रवाहयः ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा मानं कंससंयुक्तं एतत्तिष्ठति तेऽङ्गणे रत्नभूतमिहानीतं यदासीदे वेदसोद्भुतम् ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा निधिरेश महापद्मा समानीतो धनेश्वर किञ्जल्किनीं ददौ चाप्तिं मालामम्लानपङ्कजा ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा चक्रं देवारुणं ये ये काञ्चनश्रावि तिष्ठति तदायं स्यन्दनवरो यः पुरासीत् प्रजापते ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा सद्योरुत्क्रान्तिदा नामा शक्तिरीशा त्वया कृता पाशसलिलराजस्य प्रादुस्तव परिगृहे ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा निशुम्भास्याप्तिजाताश्च समस्ता रत्नजातयः वह्निश्चापि ददौ तुभ्यम् अग्निशौचे च वाससि ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा एवं दैत्येन्द्ररत्नानि समस्तान्याङ्कृतानि ते श्रीरत्नमीशा कल्याणि त्वया कस्मात् न गृह्यते ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा निशमेद्यदिवजशुम्भा शताचण्डमुण्डयोः प्रेषयामास सुग्रीवं दूतं देव्या महासुरम् ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा चेति च वक्तव्या सा गत्वा वचनान् मम यदा चाद्येति सम्प्रीत्य तदा कार्यं त्वया लघु ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा तत्र गत्वा यत्रास्ते शैलो देशे दिशोवने सा देवी तां तदा प्रागा स्वर्ष्णं मधुरया गिरा ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा उवाच ॐ ऐं क्रीं क्लीं चामुण्डाय विजय स्वाहा देवी दैत्येश्वरा शुम्भत्रैलोक्ये परमेश्वरः दूतोकं प्रेषितस्तेन त्वत्सकाशमिहागतः
वदः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा व्याकटाज्ञ सर्वासु सा सदाय या सदा देवयोनिषु निर्जिता किल दैत्यानि सा यदा शृण्वस्व तद ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा मम त्रैलोक्यमखिलं मम देवावशानुगाः यज्ञभागानकं सर्वानुभाषां निवृदक् पृथक् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा त्रैलोक्ये वनरत्नानि मम अवश्यानि शेषतः तदैव गजरत्नं च कृतं देवेन्द्रवाहनम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा क्षीरोदमदनोद्भूतम् अश्वरत्नं ममामरैः उच्चैः सरससंज्ञं तद् प्रणिपत्य समर्पितम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ज्ञानि च ज्ञानि देवेषु गन्धर्वेषु ऋगेषु च रत्नभूतानि भूतानि तानि मय्येव शोभने ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा रत्नभूतान् त्वां देवी लोके मन्यामहे वयं सा त्वामस्मानुभागच्छ यतो रत्नभुजो वयम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ममानुजं वापि निशुम्भबलविक्रमं भजत्वं चञ्चलापाङ्गी रत्नभूतासि वै यतः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा परमैश्वर्यमधुरं प्राप्स्यते तत्परिग्रहात् तद्बुद्ध्या समालोच्य मत्परिग्रहदां व्रजा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा विचिन्ता सा तदा देवी गम्भीराण्डस्मितज्जगौ दुर्गा भगवती भद्रा येदं दार्यते जगत् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा उवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा सत्यमुक्तं त्वया नात्र मिथ्या किञ्चित् त्वयोदितं त्रैलोक्याधिपति शुम्भो निशुम्भश्चापि तादृशः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा किन्तु त्रयप्रतिज्ञातं मिथ्या तत्क्रियते कथं श्रूयतामल्पबुद्धित्वात् प्रतिज्ञाया पुरा पुरा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा यो मां जयति सङ्ग्रामे यो मे गर्भं व्यपोहति यो मे प्रतिफलो लोके सा मे भर्ता भविष्यति ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा गच्छतु शुम्भोऽत्र निशुम्भो वा महासुरः मां जित्वा किं चिरेणात्र पाणिं गृह्णातु मे लघु ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा उवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा निलिप्तासीमैवं त्वं देवी ब्रूहि ममाग्रतः त्रैलोक्ये का पुमां तिष्ठदग्रे शुम्भनिशुम्भयोः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा अन्येषामपि दैत्यानां सर्वे देवानमयुधे तिष्ठन्ति सम्मुखे देवी किं पुनस्ते त्वं एकिका ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा इन्द्राद्या सकला देवास्तुरेषां न संयुगे शुम्भादीनां कथं तेषां श्री प्रयास्यसि सम्मुखम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा त्वं यच्च मयैवोक्ता शुम्भनिशुम्भयोः केशाकर्षणनिर्दूता गौरवामागमिष्यसि ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा देव्योवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा एवमेतत्तले शुम्भो निशुम्भश्चादिवीर्यवान् किं करोमि प्रतिज्ञामि यद् अनालोचिता पुरा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा सत्वं गच्छ मयैवोक्तं एतत् सर्वमादृतः तदा चक्षुरेन्द्राय स च युक्तं करोतु यद् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा इति मार्कण्डे पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये देवी दूत संवादो नाम पञ्चमोऽध्यायः षष्ठोऽध्यायः धूम्रलोचनवधः ऋषिरुवाच ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा याकर्ण्यवचो देव्या स दूरोमश्रभूरिदः समाचष्ट समागम्य दैत्यराजाय विस्तरा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा तस्य दूरस्य तद्वाक्यमाकर्ण्यासुरराट्तदः सक्रोधप्रापदैत्यानामधिपं धूम्रलोचनम् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा हे धूम्रलोचनाशु त्वं ससैन्यपरिवारिदः तामानय बला दुष्टां केशाकर्षणविह्वला ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा परित्राणतः कश्चिद्यदि वोत्तिष्ठते परः न हन्तव्यो अमरो भावि यच्छो गन्धर्व एव वा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा
तेनाज्ञप्तस्ततः शीघ्रं सदत्यो धूम्रलोचनः वृदषष्ट्या सहस्राणामसुराणां मृगं ययो ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा स दृष्ट्वा तां ततो देवीं तुहिनाचलसंस्थितां जगादोच्चै प्रयाहेति मूलं शुम्भं शुम्भयो ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा न चेत् प्रीत्याद्य भवति मद्भक्तारमुपैषति ततो बलान्नयाम्यद्य केशाकर्षणविह्वना ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा देव्युवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा दैत्येश्वरेण प्रहितो बलवान् बलसंवृतः बलान्नयसि मामेवं ततः किं ते करोम्यहम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा इत्युक्तः सोऽभ्यदावत्तामसुरो धूम्रलोचनः हुङ्कारेणैव तं भस्मा सा चकाराम्बिका तदा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा अदकृद्धं महासैन्यम् असुराणां तदाम्बिका ववर्ष सायकैस्तीक्ष्णैः तदा शक्तिपरश्वदैः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा तदोदुदस्सडको वा कृत्वा नादं सुभैरवं पपातासुरसेनायां सिंहो देव्या सवाहनः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा कांश्चित्करप्रहारेण दैत्यान्यासेन चाहरान् आक्रान्त्य चाधरेणान्यान् जघान समासुरा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा केषाञ्चित् पाडयामासा नखैकोष्ठानि केसरी तदा तलप्रहारेण चिरांसि कृतवान् पृथक् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा विच्छिन्नबाहुशिरसकृदास्तेन तथा परे पवौ च रुधिरं कोष्ठादन्येषां दुदकेसरः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा शनेन तद्बलं सर्वं क्षयं नीतं महात्मना तेन केसरिणा देव्या वाकेन अधिकोपिना ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा श्रुत्वा तमसुरं देव्या निगतं धूम्रलोचनं बलं चक्षैदं कृष्णं देवी केसरिणा ततः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा चिकोपदैत्याधिपतिः शुम्भप्रस्फुरिदाधरः आज्ञापयामास च तौ चण्डमुण्डौ महासुरौ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ये चण्डहे मुण्डबले बहुभिः परिवारितौ तत्र गच्छत गत्वा च सा समानीयतां लघु ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा केशेष्वा कृष्वबद्ध्वा वा यदि वः संशयो युधि तदा शेषायुधैः सर्वैरसुरैर्विनिहन्यता ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा तस्यां हतायां दुष्टायां सिंहे च विनिपातिते शीघ्रमागम्यतां बद्ध्वा गृहीत्वा तामताम्बिका ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा मार्कण्डेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये धूम्रलोचनवतो नाम षष्ठोऽध्यायः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा सप्तमोऽध्यायः चण्डमुण्डासुरवतः ऋषिरुवाच ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा आज्ञप्तास्ते ततो दैत्या चण्डमुण्डपुरोगमाः चतुरङ्गबलोपेता ययुरभ्युतायुधाः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ददृशस्ते ततो देवीं निषद्रासाम्यवस्थितां सिंहस्योपरि शैलेन्द्राशृङ्गे महदिकाञ्जने ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ते दृष्ट्वा तां समादातुम् उद्यमं चक्रुरुद्यताः आकृष्टचापासिधरा तदान्ये तत्समीपगा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा ततः कोपं चकारोच्चैरम्बिका दानरीं प्रति कोपेन चास्या वदनं शीवर्णमभूतदा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा भ्रुकुटी कुटिला तस्या ललाटवनगा द्रुतं काळीकराणवदना विनिष्क्रान्तासि पाशिनी ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा विचित्रगड्वागधरा नरमाला विभूषणा दीपिचर्मपरिधाना सुष्मां साधिभैरवा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा अधिविस्तारवदना जिह्वाललनभीषणा निमग्ना रक्तनयना नादाभूरिदभिमुगा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा सा वेगेन विपतिता घातयन्ती महासुरान् सैन्ये तत्र सुरारीणामपक्षयत तद्वनम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजये स्वाहा पाष्णिग्राहाङ्कुशग्राही
योधखण्डा समन्विता समादायैकहस्तेन मुखे चिक्षेपवारणा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा तदैव योधं तुरगैरदं सारथिना सह निक्षिप्य वक्त्रे दशने चर्वयन्त्यधिभैरवम् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा एकं जग्रामकेशेषु ग्रीवायामदचावरं पादेनाक्रम्य चैवान्यमुरसान्यमबोधयत् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा तैर्मुक्तानि च शस्त्राणि महाशस्त्राणि तथा सुरैः मुखेन जग्रामरुषा दशनेर्मदितान्यपि ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा बलिनां तद्बलं सर्वमसुराणां दुरात्मनां ममर्धा भक्षयच्चान्यन् अन्यां च अकाटयत्तथा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा असिना निगता केचित् गत्वा गताडिताः जग्मुर्विनाशमसुरो दन्ताग्राविनिगतास्तथा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा क्षणेन तद्बलं सर्वम् असुराणां निपातितं दृष्ट्वा चण्डो विदुद्रावा तां काळीमतिभीषणा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा शरवर्षे महाभीमे भीमाक्षीं तां महासुरः चादयामास चक्रैश्चामुण्डक्षिप्तैः सहस्रशः ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा तानि चक्राण्यनेकानि विश्वमानानि तन्मुखं बभूर्यतार्कबिम्बानि सुबहूनि घनोदरम् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ततो जहासातिरुषा भीमं भैरवनादिनी काली कराळवक्त्रान्तर्दुर्दर्शदशनोज्ज्वला ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा उत्थाय च महासिंहं देवी चण्डमदावता गृहीत्वा चास्य देशेषु शिरस्तेनासिनाचिनद ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा हदमुण्डोऽभ्यधावत्वां दृष्ट्वा चण्डं निवारितं तमप्यपातयद्भूमौ सा गड्गाभिहतं वृषा ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा हदशेषं ततः सैन्यं दृष्ट्वा चण्डं निपातितं मुण्डं जगो महावीर्यं दिशो भेजे भयातुरम् ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा शिरश्चण्डस्य काली च गृहीत्वा मौण्डमेव च प्राह प्रचण्डाट्टहासमिश्रमभ्येत्य चण्डिका ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा मया तवात्रोपहृतौ चण्डमुण्डौ महापशु युद्धयज्ञे स्वयं शुम्भं निशुम्भं च हनिष्यसि ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ऋषिरुवाच ॐ ऐं क्लीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा